संगवारी हो, जोहार लेव। हरेली तिहार, छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार के आप सब ला बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं। तो संगवारी हो, हरेली तिहार में किसान आदमी मन ह अपन कृषि काम में काम आने वाले, किसानी काम में काम आने वाले पूरा औजार के पूजा पाठ करथे अउ अपन पशुधन ला लोंदी खिलाथे। तो संगवारी हो, यही किसानी काम में ऐसे कौन कौन से औजार काम आथे, ओकर बारे में आप लोग बताने वाले हैं। काबर कि अभी धीरे धीरे करके सब नंदावत जात हे, है ना? काबर कि ट्रैक्टर वैक्टर अउ औद्योगिक जीवन यहाँ चलत हे आगे, है ना? तो हमर पुराना किसानी काम में ऐसे कौन कौन से सामान हे जेन यूज होत रहिस हे, ओकर बारे में आप ला दिखात हन। आप वीडियो में पूरा बने रहो। संगवारी हो, सबले पहली ये हरे हल, जेला नांगर के नाम से जानथा। ये हरे नांगर, जेमे खेत के सबले पहली जुताई करे जाथे, है ना? एमे धान बोए के पहले, है ना, धान बोए बर एमे जुताई करे जाथे। अब इही नांगर में लेटा धर लेथे, मतलब माटी चिपक जाथे, तब वही माटी निकाले बर एला का कथे दद्दू? चतवार। हाँ, ठीक, भुला गे रहेंव। एला कथे संगवारी चतवार। एमे ऐसे ऐसे करके एला निकालथे। निकाल के दिखा। ये हरे, का बोलथे भैया ना? रापा। ये हरे रापा। कि माटी ला ऐसे खींचे जाथे। हाँ, खींचे उचे काम आथे, है ना? कोरे के लिए भी, मतलब। हाँ, हाँ, हाँ। अउ का का हे? अउ ये हरे कुदारी। कुदारी। जेन खने जाथे माटी ला। हाँ। गड्ढा करे जाथे, मतलब। अउ का हे? अउ ये हरे सब्बल, मतलब, सब्बल नहीं रे, गैती रे। सॉरी, गैती, सब्बल वो हरे। ये हरे गैती। ये हरे गैती, मतलब कुदारी के बड़े वाला है, हाँ, दोनों तरफ से। दोनों तरफ से, है नी? दोनों तरफ से कुदारी कर सकते। है नी? ज्यादा माटी खनना है तेकर बर, है नी? बड़े हे मात्रा में, ठीक है। अउ मुही उही फोड़े वोड़े बर भी ही काम आथे, है नी? हाँ, मतलब फोड़े के लिए। है नी? माटी वाटी खने बर। अउ का है? अउ ये हरे टंगिया। टंगिया, ये हरे रुख राई काटे के काम आथे, पेड़ वेड़ मन ला, है ना? लकड़ी वकड़ी काटे के। है नी, लकड़ी वकड़ी काटे के काम आथे। ठीक है, अउ? ये हरे सब्बल। सब्बल। ये हरे सब्बल, ये हरे गड्ढा खने के काम आथे, ये कुछ गड़ाना है जमीन में, ओकर लिए, है ना? ये सब्बल हरे, एकर से बड़े वाले, ये छोटी सब्बल हरे, ये ते वो बहुत बड़े सब्बल। काहे हमर बड़े किसान है, तो थोड़ा से ज्यादा जरूरत पड़थे, ओकर सेती बड़े वाला रखे। अउ का है? अउ ये दे, एला का हाँ, वो हे वाले दिखा, हाँ, वो माटी खने वाला। माटी खने वाला, ये कोड़े वाला रे, कोड़े वाला है ना? पता नहीं का करथे, हाँ, कोड़थे ना, ये ते कोड़े वाला भी बने हे। अउ का है? अउ का है? अउ तो हो गए, I think. अउ बाकी सब बहुत सारा वही वही है, सेम सेम आवे। से कुदारी है, अउ गैती दो तीन ठो है, चार पाँच ठो कुदारी, पाँच छः ठो है, अउ टंगिया है पाँच छः ठो, है ना, नांगर एक ठो है, अउ रापो वापा है, बहुत सारा रापा है, है ना। तो ये सब संगवारी हो हमर किसानी काम में उपयोग में लाए वाले औजार हरे, है ना, जेकर आज पूजा करे जाथे। छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली हरे, अउ एकर सेती पूजा पाठ करे जाथे, काबर कि अब इकर मन के काम हो जाथे, है ना। हरेली तिहार के दिन के आत ले सबके काम हो जाथे, अब एला पूजा पाठ करके रख देथे। कुछ बाद में जब एकर फिर जब उपयोग होही, तब फिर निकाले जाही, है ना। अउ चीला रोटी घलो चढ़ाए जाथे ना, ये हरे चीला रोटी, है ना? आज के मेन हाँ, मेन रोटी हरे, एला ना खेत में चढ़ाए जाथे, पूजा पाठ करथे ते ओम चढ़ाए जाथे, है ना? खेत में एकर सेती चढ़ाए जाथे ताकि हमर किसानी जो है, हमर जो फसल है, वो हा बढ़िया होए, अच्छा होए करके, है ना? तो संगवारी हो, ये रहिसे हमर किसानी काम में आने वाले औजार, है ना? तो संगवारी हो, आप ला कैसे लगिस हमर छत्तीसगढ़ के ये नंदावत, है ना, नंदावत जात हे ये सब सामान मन ह। तो कैसे लगिस वीडियो, आप कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। अउ इसने टाइप के वीडियो देखे बर। हाँ, बोल दो, बोल दो। अउ इसने टाइप के वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू। अच्छा लगी तो भाई। हाँ, ठीक है, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।